तुसां चों किन्नेआं दा दिन भैड़ा बीतेआ ऐ? क्या तुसां कदें इच्छा कीती ऐ कि तुं'दे दिनै दी शुरुआत उस तों वक्खरे तरीके नै होई होंदी? तुं'दे गी इक दिन बी बर्बाद निं करना चाहिदा ऐ। तुस वक्त दे बारे च वक्खरे-वक्खरे तरीके आंगर सोचदे ओ, जि'यां-जि'यां तुं'दी उम्र बधदी ऐ। मेरे ख्याल च जिसलै तुस 20, 30 जां 40 दे होंदे ओ, तां बी तुस वक्त दे बारे च ज्यादा निं सोचदे। पर मिगी किश साल पैह्लें समझ आई कि मेरा दो तिहाई जीवन बीती गेआ ऐ, तां में समझेआ कि समें दे बारे च ज्यादा जागरूक होई गेई। असां गी हासल इक बी दिन बर्बाद नेईं करना चाहिदा ऐ। समें दे बारे च इक दिलचस्प गल्ल दसदी आं। असां सारेआं गी इक दिन च इक्को जेहा वक्त लभदा ऐ। हर दिन च 24 घैंटे होंदे हन ते किश लोक होंदे हन जेह्ड़े बहुते-बहुते फलदार ते प्रभावी। किश लोक अपना इक दे बाद दूआ दिन बर्बाद करदे रौंह्दे हन। ओह् इक चुनाव होंदा ऐ जेह्ड़ा अस करदे आं। पर समें च इक खूबी होंदी ऐ, जेह्ड़ा बार इक बारी बीती जाए, तुं'दे गी मुड़ी के निं लभदा। इस करियै बहुता दुखद होंदा ऐ अपने जीवन दा इक बी दिन बर्बाद करना। मेरे ख्याल च असां गी हर दिन, कि मन्नो ओह् असां दा आखरी दिन होए, ते असां गी ओह्दा उतना ही मजा लेना चाहिदा जिन्ना असां लेई मुमकिन होए। इस करी के में तुं'दे गी किश गल्लां दस्सना चांह्दी आं, जेह्ड़ियां मेरे ख्याल च तुं'दी मदद करगियां दिनै गी स्हेई तरीके नै शुरुआत करना, बाकी तुं'दे दिनै गी बी प्रभावत करगी। में आशा करदी आं कि ओह् तुं'दे जीवन दे हर दिन तुं'दी मदद करगी। तुसां दियां किश सवेरां एह् जिहियां होंदियां हन कि तुस जागने बाद ईश्वर दे कन्नै वक्त बिताने दे उद्देश्य दे कन्नै सौंदे ओ, पर जिसलै अलार्म बजदा ऐ ते तुस उसी बंद करी दिंदे ओ। तुस मुड़ी के अलार्म बंद करी दिंदे ओ। तुस तीजी बारी अलार्म बंद करदे ओ, तुस बहुते वक्त तक बिस्तरे उप्पर ही रौंह्दे ओ। इस करियै जिसलै तुस उठदे ओ तां तुसां गी बिना शक्क कुसै बी चीज दे लेई वक्त निं होंदा। ते तुस बहुता उत्तेजित ते जल्दी च होंदे ओ, जेह्ड़ा तुसां गी चिड़चिड़ा बनांदा ऐ। ते शैतान बी इस च तुं'दे कन्नै होई लैंदा ऐ ते ओह् एह् तय करदा ऐ कि उस दिन तुस किश बी स्हेई ना करो ते उस वजह कन्नै बाद च तुस अपने बच्चें उप्पर करलांदे ओ ते तुस उसदे बारे च भैड़ा मसूस करदे ओ। ते तुं'दी मां हाल-चाल पुच्छने आस्तै फोन करदी ऐ, तुस बेह्ले ना होने पर उस पर खिंझदे ओ ते तुस हुन ओह्दे बारे च बी बुरा मसूस करदे ओ। अपनी गड्डी च बौंह्दे ओ ते पुजदे ओ अपने विभाग च। कन्नै पता लगदा ऐ कि तुस अपना मोबाइल घरै ई भुल्ली आए ओ। हुन तुं'दी हताशा होर बी बधदी जंदी ऐ। हुन तुं'दे गी छेती घरै जाई के उसी आह्नना होंदा ऐ। तुस घरै जंदे ओ, कन्नै उसी तुप्पी निं पांदे। तुस हाईवे उप्पर पुज्जी जंदे ओ ते उत्थै मता ट्रैफिक होंदा ऐ। तुस जानदे ओ कि तुं'दे गी कम्मै पर देर होई जांग, तां तुस संभावित ब्हान्नें दे बारे च सोचदे ओ जेह्ड़े तुस बनाई सकदे ओ। कन्नै आखिरकार उत्थै पुजदे ओ ते तुस होंदे ओ हताश, परेशान, ते तुस अपने जरिए कीते बर्ताव दे कारण अपराध दी भावना मसूस करदे ओ। तुस जानदे ओ कि तुं'दे गी ईश्वर दे कन्नै वक्त बिताना चाहिदा ऐ, पर तुसां नेईं बिताया, ते बुनियादी रूप कन्नै ओह् पूरा दिन इक भैड़ा सपना बनी जंदा ऐ। कदें एहो जेहा अनुभव होआ? जे तुस समझगे ते तुस जानदे होंग कि शैतान ओह् चीजां तो ज्यादा ईश्वर दे कन्नै तुं'दे वक्त लेई तुं'दे ने लड़दा ऐ। ओह् इस करियै करदा ऐ कि'यां कि ओह् वक्त तुं'दे लेई ज्यादा कीमती होंदा ऐ कुसै होर चीज तो। ईश्वर दा साथ तुं'दे व्यक्तिगत वक्त तुं'दे लेई सभा च होन तो ज्यादा कीमती ऐ। ओह् सब तो म्हत्तवपूर्ण कम्म ऐ। जे अस एहो जेहा सोचदे आं कि असेंगी पूर्ण ज्ञान मिली जांग खाली कुसै होर दी सीडी सुनी के, हफ्ते च इक जां दो बारी गिरजे जाई के, साल च इक जां दो बारी सभावां च जाई के, तुस पूरी तरह गलत ओ। कि'यां कि में तुं'दे गी दस्से करदी आं कि एहो जेहा करने उप्पर तुसें गी मिलदा ऐ, तुं'दे गी किश अंश मिलदे हन इक म्हान ज्ञान दे, जे तुस हुशियार होंग। जे तुस घरै जांग, तां तुस उन नोट्स गी बी लैंग, जां तुस उस कांफ्रेंस दियां सारियां सीडीज जां उस सभा दियां सीडीज लैन, जेह्ड़ी तुं'दे गी बहुत म्हत्तवपूर्ण लग्गी ऐ, ते ओह्दे बाद तुस सचमुची अपने लेई पढ़ना शुरू करंग। कुसै होर कोलों सुनना काफी निं होंदा ऐ, तुं'दा पढ़ना जरूरी होंदा ऐ। तुं'दे गी विजेता बनना ऐ ते पढ़ना होंग। चाहे तुस मिगी एह् गलाए करदे ओ कि हर सवेरे सुनना काफी नेईं ऐ, ते मिगी विश्वास ऐ कि मेरे कोल बहुतियां चंगियां जानकारी ते सखान दी शक्तिशाली भेंट ऐ, पर में अपने जीवन च एह् दिक्खेआ ऐ कि में बहुती जी जानकारी कट्ठी कीती ही। में सच गलाया करदी आं, जिसलै में ईश्वर दे कन्नै अपनी चाल दे बारे च शामिल होंदी ही, में सीडीज ते होर उपलब्ध चीजां खरीददी ही, टीवी ते रेडियो प्रोग्रामां दा मजा लैंदी ही, तां बी मिगी लगदा हा कि एह् कम्म केई निं करै करदा। मेरा मतलब, में सारा किश कीता हा। मेरे कोल टी-शर्ट बी ही ते सीडी बी ही। में आत्मिक युद्ध दे बारे च जिन्ना मुमकिन हा, सारा किश जानदी ही, तां बी शैतान दा मेरे जीवन उप्पर काबू हा। पर मिगी उस चों किश बी सचमुच ही समझ निं आया, जिल्ले तक में शुरू निं कीता रोजाना ईश्वर दे कन्नै वक्त बिताना। हुन तुस थोह्ड़ा जेहा शांत होई जाइगे, कि'यां कि तुसां चों शायद बहुते जे एहो जेह् करा दे हन, इस करियै एह् सुनी के तुस मसूस करगे, थोह्ड़ा टीवी दे जरिए दिक्खे करदे मते जे लोकी सोचे करदे होन कि एह् दिक्खने दी कोशिश करगा कि सवेरे केह् होंदा ऐ। पवित्र आत्मा ही उस सब गी असां दे लेई अर्थपूर्ण बनांदा ऐ, उन्ना गी नेईं, ओह् ईश्वर दा बचाव करदे हन। जिसलै अस उन्ना गी शामिल नेईं करदे, ओह् होर सारेआं तो ज्यादा म्हत्तवपूर्ण हन। तुस जिल्ले तक एह् नेईं सिखदे, तुस बहुते भैड़े हाल च होंदे ओ। भजन 27:4 प्यारा ऐ, जिसदे मताबक, "इक वर में यहोवा कोलों मंगेआ हा, उसदे यत्न च लग्गे रौह्ना ते जीवन भर यहोवा दे भवन च रेही सकां, जिस कन्नै यहोवा दी मनोहरता उप्पर नजर लाई सकां।" तुं'दे गी मेरे तो ज्यादा उं'दी लोड़ ऐ, तुं'दे गी अपने कुसै बी दोस्त तो ज्यादा उं'दी लोड़ ऐ। मिगी पता ऐ कि ईश्वर दे नाल वक्त बितान तो अस अजीब बर्ताव करदे आं। में निं समझदी कि इन्ना म्हत्तवपूर्ण ऐ कि अस केह् करदे आं, जिन्ना कि एह् कि अस ईश्वर गी वक्त दिंदे आं। उन्ना गी वक्त अर्पित करियै अस गलांदे आं, "असां गी तुं'दी लोड़ ऐ।" हुन, हर सवेरे असां दे जीवन दी इक नमीं शुरुआत होंदी ऐ। सवेरे सच्ची-मुच्ची बहुत वधिया होंदी ऐ। तुस शायद गलांगे कि मेरे कोलों सवेरे उट्ठेआ निं जांदा, पर मेरी सलाह मन्नो, इस तो निपटने दे लेई प्रार्थना करो कन्नै गलाना बंद करो। तुसां चों बहुते इस करियै सवेरे निं जागी सकदे। कि'यां कि ओह् राती सोने आस्तै निं जांदे, पर तुसां चों एहो जेह् बंदे हन जेह्ड़े दपैह्री 2 बजे तक सौंदा ऐ, तां दपैह्री 2 बजे तुं'दी सवेर होंदी ऐ। इस करियै में तुं'दे गी एह् निं दस्सी सकदी कि तुस एह् किस तरह करो। मिगी व्यक्तिगत रूप च जल्दी सोना उट्ठना चंगा लगदा ऐ। में हर रात 9 बजे बिस्तरे च होंदी आं, पर में प्रचार नेईं करे दी होंदी ते बहुती बारी में सुत्ती दी होंदी आं राती 9 बजे। में हर सवेर 5 ते 5:30 दे विच जागदी आं ते में ईश्वर दे कन्नै सवेर दा समें बचान दे लेई कुसै भालू तो बी भिड़ी जावां, कि'यां कि में जानदी आं कि एह् गल्ल है 100% तय कि में बिल्कुल वैसी मनुक्ख निं होई सकदी जि'यां ईश्वर चांह्दे हन। में उं'दी महिमा दे लेई बनना ते अपना कम्म निं करी सकदी जे में ईश्वर दे कन्नै वक्त ना बितावां। पर मिगी एह् समझने च बहुता वक्त लग्गेआ। में दूएं कोलों बिल्कुल वक्खरी निं ही। मेरा ध्यान निं लगदा हा ते मिगी होर बहुत दियां परेशानियां थियां। ईश्वर ने मिगी आखिर च एह् समझाया कि तुस जीवत निं रैह्ङ जे मेरे नै वक्त निं बितांग। मेरे ख्याल च मेरे लेई उं'दा मतलब हा शरीरिक रूप कन्नै जीवित रैह्ना, ते मिगी उस कन्नै रक्षा दी लोड़ ही जेह्ड़ा में करदी ही। इस करियै में लगातार ईश्वर दे हत्थे दी बजाए उं'दा चेहरा लोड़ने दे बारे च लगातार अध्ययन करदी रेही, ते में जानदी हां कि सवेरे बहुते म्हत्तवपूर्ण होंदे हन। सवेरे तो पैह्ला 2 घैंटे मेरा सब तो मनपसंद वेला ऐ। में उसी शांत चांह्दी आं। में कल्ली रौह्ना चांह्दी आं। में अपने कोल खाल्ली अपने पालतू गी आन दिन्नी आं। ओह्दा वजन 7 पौंड ऐ। ते ओह् मेरी कुर्सी दे कोल आई के बौंह्दी ऐ ते डेव कदें-कदें आई के गलांदे हन, "शुभ प्रभात", फिर मुड़ी जंदे हन। इसदे अलावा अस कोई गल्ल निं करदे। डेव अपनी जगह पर जांदे ओ, में अपनी जगह। जे तुस जानना चांह्दे ओ एह् सेवकाई कि'यां कामयाब ऐ, तां में तुं'दे गी दस्सनी आं कि ओह् शायद सब तो म्हत्तवपूर्ण बुनियादी कम्म ऐ जेह्ड़ा अस करदे आं, कि'यां कि अस शुरू तो जानदे हां कि ईश्वर सब करा करदे हन, अस नेईं। में नेईं जानदी कि ओह् पैसा कुत्थै तो आना जिस तो इस सेवकाई गी चलाई सकां, इस करियै में ईश्वर गी लोड़दी आं। में उन्हां गी पैसेआं दे लेई लोड़दी बी नेईं। में उनकी लोड़दी आं। हर दिन इक नई शुरुआत होंदी ऐ। मिगी ईश्वर दे एह् हालात प्यारी ऐ, जित्थै अस 16 घैंटे जागदे हन, उसदे बाद 8 घैंटे सौंदे हन, उसदे बाद एह् हैरान करदा ऐ ना कि केई बारी सवेरे सब बिना कीते बेहतर मसूस होंदा ऐ। दिनै दा अंत होन तक तुस थक्के होए होंदे ओ, असां गी आराम दी लोड़ होंदी ऐ, असां दे मनै गी आराम दी लोड़ होंदी ऐ, असां दी आत्मा गी बी, हर चीज गी आराम दी लोड़ होंदी ऐ। उ'नें सब तो पैह्ले कम्मां चों तुं'दे गी हर सवेरे एह् करना ऐ कि तुं'दे गी पिछले दिनां दियां भुल्लां दे पश्चाताप करियै ते ईश्वर दी दया हासल करियै निपटना ऐ। विलाप गीत 3 आह्ले पासै चलदे आं। 19:23, मेरा दुख ते मारा-मारा फिरना, मेरा नागदौने कन्नै होर विष दा पीना स्मरण कर। में उन्हां उप्पर ही सोचदा रौंह्दा हां, इस कन्नै मेरा प्राण ढलेआ जंदा ऐ, पर में एह् स्मरण करदा हां, मिगी उम्मीद ऐ कि अस मिटी निं गे। एह् यहोवा दी महाकरुणा दा फल ऐ। कि'यां कि ओह्दी दया अमर ऐ, रोज सवेरे ओह् नमीं हुंदी ऐ, अति सुंदर, रोज सवेरे ओह् नमीं हुंदी ऐ, तेरी सच्चाई म्हान ऐ। में मजाक च हमेशा गलांदी आं, मेरे ख्याल कन्नै ईश्वर हर सवेरे दया दा नमां स्टाक बनांदे हन, कि'यां कि अस पिछले दिन सब इस्तेमाल करी लैंदे आं। ईश्वर दी दया हासल करो, अपने नाल गुस्से ने ना रहो। तुसां जेह्ड़ी बी भुल कीती ही, ईश्वर तुं'दे कन्नै ओह् करन तो पैह्लें उसदे बारे च जानदे हे। तुस उं'दे लेई कोई अजूबा निं ओ, तुं'दे कुसै कम्म कन्नै उन्हां गी धक्का निं लगदा। उन्हां कोलों माफी मंगो, माफी मन्नो ते अग्गें बधो। अपने गी अपराधी समझदे रौह्ने कोलों तुं'दा दिन चंगा निं होई सकदा। मुमकिन नेईं ऐ। ओह् एहो जेहा कम्म होना चाहिदा जेह्ड़ा तुस हर सवेरे करदे ओ। सवेरे जल्दी किश फैसला लेओ। सवेरे जल्दी लित्ते गे फैसले आत्मिक कपड़े धारण करने जेहा हुंदा ऐ। में तुसां कन्नै ओह्दे बारे च गल्ल करना चांह्दी आं। तुं'दे ना खाल्ली शरीरक कपड़े हुंदे हन, बल्कि आत्मिक कपड़े बी हुंदे हन। बहुते च लोकी आत्मा तो नंगे बाह्र जांदे हन। प्रकाशत वाक्य 16:15 आह्ले पासै दिक्खो, जित्थै में चोर दी नाई आंदा हा। धन्न है ओह् जेह्ड़ा जागदा रौंह्दा ऐ ते अपने वक्त दी चौकसी करदा ऐ कि नंगा ना फिरो ते लोकी उसदा नंगापन ना दिक्खन। एह् पक्का ऐ कि ओह् अलमारी दे सामने बंदूक तानी के अपने कपड़ेआं दी रक्षा करन दी गल्ल निं करे करदे, बल्कि एह् कि अपने कपड़ेआं दी चौकसी करी के लोकी तेरा नंगापन ना दिक्खन ते तेकी शर्मिंदा ना होना पोए। जित्थै ओह् आत्मिक नग्नता दी गल्ल करे करदे हे, अस आत्मिक कपड़े धारण करदे हन। जिसलै अस फैसला लैंदे आं, एह् ओकड़ा दिन ऐ जेह्ड़ा प्रभु ने बनाया है, में उसदा नंद लैंगा ते खुश रहांगा। में अक्सर सवेरे बिस्तरे तो उठने तो पैह्लें एह् गलांदी आं, में शुरू करदी आं एह् दिनचर्या, एह् प्रोग्राम जिसदे बारे च में तुसां ने गल्ल करे करदी आं, ओह् मेरे लेई कोई बोझ निं ऐ। में आखिरकार जानेआ ऐ शैतान उप्पर किस तरह कन्नै हावी होना चाहिदा ऐ, ते एह् कि जे में किश नेईं करगी ते ओह् करगा। खाल्ली जगह बी जगह होंदी ऐ। जे तुस खाल्ली जगह दी पेश करगे, तां शैतान खुशी कन्नै ओह् भरी देंगा। इस करियै चंगा होंग जे तुस उद्देश्यपूर्वक किश सोचना शुरू करन। इस तो पैह्लें कि ओह् तुं'दे लेई सोचना शुरू करे, अज्ज दा दिन जेह्ड़ा यहोवा ने बनाया है, में मजा लैंग ते खुशियां मनांगा। उसदे बाद अगला कम्म में एह् करदी आं कि में हर उस दिन दे लेई ईश्वर दा धन्नवाद करदी आं जेह्ड़ा मिगी याद आए। मिगी जो बी याद आए, गर्म पानी तो लेके अपने बच्चेआं ते पति दे लेई, अपने पैरां दे लेई, अपनी अक्खां दे लेई ते बाकी सारेआं दे लेई। प्रभु दी दया हासल करो ते ओह्दे बाद फैसला लैना शुरू करो कि तुं'दे जरिए लित्ता हर फैसला आत्मिक वस्त्र धारण करने आंगर ऐ। इफिसियो 6 च बाइबल गलांदी ऐ, ईश्वर दे हथियार बंधने दे बाद च लिखेआ ऐ, "पाई लो, ईश्वर दे सारे हथियार पाई लो, धार्मिकता गी पाई लो।" मिगी विश्वास ऐ कि अस धार्मिकता गी इस तरह कन्नै पांदे आं कि अस ईश्वर दी दया स्वीकारदे आं ते उसदे बाद एह् फैसला लैने आं कि में जानदा हां में कौन हां, में ईश्वर दी धार्मिकता हां मसीह च, ते में अज्ज प्रभु च निर्भय होने आह्ला आं ते ओहो जे मनुक्ख आंगर सलूक करगा जि'यां में हां। जिसलै तुस एहो जेहा करदे ओ, तुस किश आत्मिक धारण करदे ओ, जेह्ड़ा दुश्मन कोलों तुं'दी रक्षा करदा ऐ। तुस शांति दे जूते पांदे ओ ते तुस इक फैसला लेई के करदे ओ कि में नेईं जानदी कि अज्ज मेरे जीवन च केह् होने आह्ला ऐ, पर घरै तो बाह्र जान तो पैह्लें में फैसला लैने आह्ले आं कि अज्ज जो बी होंग, में तुं'दे लेई त्यार ऐं। में अपनी शांति बनाए रखगा। में अनुकूलनीय बनने आह्ला हां, अड़ियल ते जिद्दी नेईं। में चाहे अपनी गल्ल ना मनाई सकां, में फिर बी अपनी शांति बनाए रखगा। में पैह्लें करदी ही कि सवेरे दे वक्त जिसलै अपनी काफी लेइयै बैठदी, में सोचदी जे डेव अज्ज फिरी गोल्फ खेलने जांगे तां में उन्हां कन्नै गुस्से च होंगी। जे एह् व्यक्ति एहो जेहा नेईं करगा, तां जे ओह् व्यक्ति एहो जेहा नेईं करगा तां एहो जेहा होंगा, ते सचमुच में बड़ी अग्ग बबूली होंगी। इस तरह कन्नै में अपने गी त्यार करदी ही सवेरे छेती, ताकि में पूरा दिन सच्ची-मुच्ची डरावना होए। जित्थै असां दे विचार जंदे हन, अस पिच्छे जंदे हन। इस करियै में वक्त कढदी आं सवेरे आत्मिक कपड़े पान दे लेई, उसदे बारे च फैसला करियै जेह्ड़ा में उस दिन करने आह्ली हुंदी आं। शैतान ओह् करगा ही जेह्ड़ा उन्नै करना ऐ, लोकी बी ओही करगे जेह्ड़ा उन्हां ने करना ऐ, पर में एह् करने आह्ली आं। अज्ज दा दिन जेह्ड़ा प्रभु ने बनाया ऐ, में उस च मजा चुकगी तां खुश रैंह्गी। केई बारी मिगी एह् पंज-छे बारी गलाना पौंदा ऐ ते केई बारी खुश मसूस करने आस्तै मिगी थोह्ड़ा वक्त लगदा ऐ। डेव खुश उठदे हन, पर मेरा किश एहो जेहा हाल हुंदा ऐ, ओह् मिगी किश गलांदे हन, मिगी ओह् आखदे हन, "गुड मार्निंग, केहो जेही ऐ तू?" कन्नै मेरा एह् हाल। उन्हां गी संगीत प्यारा ऐ, मिगी शांति प्यारी ऐ। तुस अपने घरै तो किस तरीके कन्नै आत्मिक कपड़े पाई के निकलदे ओ? कि तुं'दे ने इस पासै ध्यान दित्ता ऐ कि तुस शरीरिक रूप च किहो जेह् लगदे ओ? क्या तुस अपने बाल संवारने, मेकअप करने च, स्हेई पशाक पाने च 1 घैंटा लाया ऐ? पर तुस फिर बी शरीरिक रूप ने नग्न हो, मूर्ख लब्भा दे ओ, ते शैतान त्यार ऐ तुं'दा दिन बर्बाद करने आस्तै। चलो, अज्ज तुं'दे गी ओही करना ऐ जेह्ड़ा में गलांगी। बाइबल च इफिसियो 4 च लिखेआ ऐ, "पुरानी इंसानियत गी उतारी देओ, नोई इंसानियत पाई लेओ।" इक होर वचन दे मताबक, "अपने गी दया कन्नै ढक्की लेओ, ते ओह् सब किश जेह्ड़ा तुस पांदे ओ, उन्हां उप्पर प्रेम पाई लो।" पर में एह् कीता कि'यां? में निं जानदी मिगी एह् कपड़े पाने आंदे हन, पर में निं जानदा ओह् दूए किस तरह पावां। में मनदी आं कि ओह् एह् फैसले हुंदे हन जेह्ड़े अस इस बारे च करदे हन कि अस किस तरह कन्नै जींगे। ते विश्वास करिए कि एह् एहो जिहियां गल्लां न जेह्ड़ियां अस बोलदे हन वक्त तो पैह्लां। विश्वास दे जरिए विश्वास बोलदा ऐ, विश्वास शांत निं हुंदा, ओह् बोलदा ऐ, दिलै दी गल्ल ही मूंह चों निकलदी ऐ। ते में खाली एह् सोचदी नेईं कि अज्ज दा दिन प्रभु दा बनाया ऐ। में नंद चुकदी ते एह् बोलगी कि अज्ज दा दिन जेह्ड़ा प्रभु ने बनाया ऐ, में उसदा नंद लैंगी। केई बारी में इस तरह गलानी आं, "अज्ज दा दिन जेह्ड़ा प्रभु ने बनाया ऐ, में मजा चुकगी ते खुश रैंह्गी।" में दंदां दा ब्रश करदी आं, में मसीह च ईश्वर दी धार्मिकता आं। अज्ज दा दिन बहुता चंगा होने आह्ला ऐ। अज्ज में अपने कन्नै किश चंगा होने दी आशा करे करदी आं। में तुं'दे गी दस्से करदी आं कि में किस तरह जिन्नी आं। तुस जां तां करी सकदे ओ जां नेईं करी सकदे ओ। मिगी विश्वास ऐ कि एहो जेहा करने पर तुं'दा जीवन सुधरी जांग। ना जाने शैतान लंबे वक्त तक मेरे उप्पर हावी रेहा। मिगी हताशा कैं मसूस होए करदी ऐ? पैह्ले तो फैसला लेई लो। में मसीह दे जरिए सारा किश करी सकदा हां जेह्ड़ा मिगी शक्ति दिंदा ऐ। में हर चीज दे लेई त्यार हां, हर चीज दा सामना करी सकदा हां मसीह दे जरिए जेह्ड़ा असां आंतरिक शक्ति भरदे हन मेरे च। तुस एह् करना सिक्खी सकदे ओ, तुसें गी उद्देश्यपूर्वक सोचना ऐ, शुरू करना ऐ। निष्क्रियता कन्नै ओह् नेईं सोचना जेह्ड़ा तुं'दे गी दमागै च आए, बल्कि उद्देश्यपूर्वक सोचना ऐ। तुं'दे गी उट्ठी के एह् दिक्खने दा इंतजार नेईं करना कि तुसें गी केहो जेहा मसूस होंदा ऐ ते केह् होने आह्ला ऐ। जे तुस एहो जेहा करगे, कन्नै तुं'दे गी शरीरी रूपै कन्नै बेहतर मसूस करने च मदद लभगी। भला दो जने किस तरह चलगे जिल्ले तक सैह्मत न होंग ईश्वर दे कन्नै? सैह्मत ते शैतान दे कन्नै असैह्मत होना शुरू करो। एह् औखा नेईं ऐ, सारे एहो जेहा करी सकदे हन। 10 सालां दा इक निक्का जेहा बालक बी एहो जेहा करी सकदा ऐ, ते बड्डी उम्र दा बी। आमीन। ओह् औखा नेईं ऐ। में जेह्ड़ा अज्ज तुसें गी गलांदी आं, एह् कोई गैह्री धर्मशास्त्रीय गल्ल नेईं ऐ, पर एह् तुं'दी मदद करंग। मुक्ति दा टोप पाई लो, इक मसीह दी तरह सोचो, इक बम्पर स्टिकर लाई के शैतान आंगर ना सोचो। धार्मिकता गी पाई लो, शांति पाई लो। एह् फैसला करी लो कि तुस अपने विश्वास गी दिन प्रतिदिन बधांदे जाओगे। धन्नवाद दे लेई हर दिन दी शुरुआत करो। कृतज्ञ होना बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ। शैतान गी भैड़ा लगदा ऐ जिसलै अस कृतज्ञ होंदे हन, कि'यां कि ओह् हर वक्त शिकायतां करदा रौंह्दा ऐ। भजन 50:14, ईश्वर गी धन्नवाद ही दा बलिदान चढ़े ते परम प्रधान दे लेई अपनी मन्नतां पूरी करो। भजन 100:41, एह् शायद मेरा सब तों प्रिय ऐ, उसगी फटकारगा ते धन्नवाद करो के धन्न गलाओ, धन्न कहो, प्रभु दे जरिए निस्तारे होए गी एह् ही गलाना चाहिदा ऐ। जे तुस एहसानमंद ओ, तां अपना मूंह खोह्ल्ली के गलाओ। जे तुं'दे जीवन च कोई ऐ जिसदी तुस कदर करदे ओ, तां अपना मूंह खोह्ल्ली के गलाओ। उन्हां गी खाली उं'दी सारियां गलतियां मत दस्सो, उन्हां गी दस्सो कि तुस कुस लेई कृतज्ञ ओ। में अज्ज अपने कन्नै यात्रा करने आह्लियां इक कुड़ी दे कन्नै गल्ल करै दी ही। अस पतियां दे बारे च गल्ल करै करदे हे, तां में आखेआ, सारेआं च कुछ दोश होंदे हन, पर जे असां गी खाली चंगियां गल्लां उप्पर ध्यान देना चाहिदा ऐ। तां में उसी डेव दियां लगभग 10-12 गल्लां दस्सियां, जिन्हां लेई में कृतज्ञ आं। इक दो एहो जेहियां बी हन जेह्ड़ियां नेईं होंदियां तां चंगा होंदा, पर चंगियां गल्लां उन्हां तो इक दो भैड़ियां गल्लां तो कोई ज्यादा हन। दिक्खो, में एहो जेहा करदी ही जिसलै मेरे दिन भैड़े होंदे हे। में हर सवेरे उट्ठने तो पैह्लें ही एह् राग अलापदी कि में डेव दे एह् ना करने कोलों तंग आई गेई आं। ओह् कदें मेरे लेई फुल्ल लेई के निं आंदा, एहो जेहा निं करदा, ओहो जेहा निं करदा। हुन में एहो जेहा निं करदी, बल्कि एह् सोचदी आं कि डेव दे कन्नै प्रेम कन्नै रौह्ना किन्ना आसान ऐ। प्रभु दी स्तुति होए, एह् सचमुच बहुत आसान ऐ। प्रभु दी स्तुति होए, ओह् अनुकूल निं ऐ। में जो चाह्वां मिगी ओह् करन दिंदे हन। डेव सुरक्षित हन। में उन्हां गी केई कही सकदी आं कि तुस ओहो जे कुदरे जाओ, में कल्ली रैह्ना चांह्दी आं, तां ओह् गलांदे हन, "ठीक ऐ।" दिक्खो, 43.5 सालां बाद गृहस्थी दी गड्डी सुचारू रूप ने चलने लगी जंदी ऐ। चंगा होंग तुस उसी पति गी रैह्न देओ, कि'यां कि तुं'दे गी दूए आह्ले उप्पर बी कम्म करना पौंग। इस करियै तुस कु'दे लेई कृतज्ञ ओ? कि तुस रोज ईश्वर दा धन्नवाद करदे ओ? निक्कियां निक्कियां चीजां दे लेई बी कृतज्ञ होने दे लेई बहुता किश होंदा ऐ। अस जिन्ने ज्यादा कृतज्ञ होंदे आं, उसदा धन्नवाद करो ते धन्न कहो। धन्न कहो, उसगी हर दिनै दा हिस्सा होना चाहिदा ऐ। असां गी हर दिन गी ईश्वर गी समर्पित करना चाहिदा ऐ। आओ भजन 25 आयत 1 दिक्खिए, फिर तो समर्पण दी गल्ल केही ऐ। असां जेह्ड़ा प्रतिदिन करने दी लोड़ ऐ असां गी, हे यहोवा, में अपने मनै गी तेरे पासै चुकदा हां। सिद्धी जी गल्ल ऐ, में अक्सर एह् भजन कढदी ते पढ़दी आं। मिगी भजन 25:1 प्यारा ऐ। हे यहोवा, में अपने मनै गी चुकदा हां। एह् सवेरे करने दे लेई वधिया कम्म ऐ। तुस बैठी के, खलोई के, गोडे टेकी के, जि'यां बी तुसां गी आराम मसूस होए, अपने हत्थां गी उप्पर चुक्की के आखो, "में हाजिर हां प्रभु, मेरे मूंह दा इस्तेमाल करो, मेरे मनै गी इस्तेमाल करो, हत्थां गी इस्तेमाल करो, पैरां गी इस्तेमाल करो, मेरियां अक्खां गी इस्तेमाल करो, मेरे कन्नां गी, मेरे पैसे बी तुं'दे हन। में अपने गी तुं'दे हवाले करदा हां ईश्वर, में अपने गी समर्पित करदा हां।" दिक्खो, अस चीजां चांह्दे होए बी बहुता वक्त बितांदे आं ईश्वर गी ओह् सब दसदे होए जेह्ड़ा अस चांह्दे आं। मिगी प्यारा ऐ जेह्ड़ा पौलुस ने मसीहा दे बारे गलाया हा। उन्नै गलाया, ओह् आर्थिक रूप कन्नै जिन्ना मुमकिन हा दिंदे हन। कन्नै ओह् अपने गी प्रभु गी अर्पित करदे हन। अपने गी अर्पित करना अपने पैसे देने तो कहीं ज्यादा औखा होंदा ऐ। अज्ज जिसलै में ईश्वर गी पुच्छेआ कि केह् एहो जेहा जेह्ड़ा ओह् अज्ज मेरे कोलों करवाना चांह्दे हन, ते ओह् गलाने तो पैह्लें ही इक दो बारी सोचेआ, इस डर कन्नै कि मिगी शायद ओह् चंगा ना लग्गे जेह्ड़ा ओह् गलान। नंद चुक्को अज्ज दे जवाब दा। कु'न जाने कल केह् लभगा? केह् कोई मिगी सुने करदा ऐ? में जानदी आं, मेरियां गल्लां सुनी के कोई सोचे करदा होगा कि मेरे कोल एहो जेहा वक्त नेईं ऐ। शुभ रात्रि। मिगी ओह् करन दे लेई किन्ने बजे उट्ठना होग? तुस जानदे ही ओ कि तुस ओह् करगे जेह्ड़ा करना चांह्दे ओ, चाहे में जेहो जेहा बी कवां, पर मेरी गल्ल याद रक्खो, तुं'दे गी राती गी सोने आस्तै जाना चाहिदा ऐ ताकि तुस सवेरे उठी सको। में तुं'दे गी प्रोत्साहित करना चांह्दी आं कि अपना हर दिन शुरू करो ईश्वर ने गल्ल करदे होए ते अपने जीवन दे लेई उं'दा मार्गदर्शन लैंदे होए। ईश्वर गी अपने दिनै दा पैह्ला हिस्सा देन कन्नै तुं'दा बाकी दा दिन सचमुच ही बहुता बधिया बनगा। अज्ज अस किश कुसै बी मापदंड कन्नै दुनिया दे किश सब तों ज्यादा जरूरतमंद बच्चे फॉम एंड फेनिया कंबोडिया च शैह्र दे कूड़े-करकट सुट्टने दी जगह दे कोल-काल रौंह्दे हन। 1000 तों ज्यादा बच्चे, जिन्हां चों ज्यादातर अनाथ हन, जैह्रीले कूड़े दे ढेर च रात-दिन बड़ी मुश्कल कन्नै पैदल चलदे हन, किश एह् लोड़ने लेई जिसी ओह् बेची सकन, तां कि ओह् दिन च किश पैसे कमाई सकन। ओह् जेह्ड़े अनाथ नेईं हन, जिन्हां च शामिल हन 13 साल सोवा बूना गी उत्थै कम्म करने दे लेई भेजेआ जांदा ऐ, तां कि ओह् अपने परिवार दी मदद करी सकन। दिन दे बेल्लै सोवा अपनी मां गी बेचने दे लेई मक्की उबालने च मदद करदी ऐ ते शाम दे बेल्लै ओह् कूड़े-करकट च कम्म करदी ऐ, अपने गी ट्रकां ते भैड़े इरादे वाले आदमियां तों बचांदी होई। हाल च ही असां चलदियां-फिरदियां खाने आह्लियां बस्सां दा इंतजाम कीता ऐ, जेह्ड़ियां भोजन, शनान ते बुनियादी शिक्षा दिंदियां हन कूड़ेदान च रौह्ने आह्ले ते कम्म करने वाले बच्चेआं गी। बस्सां दे बिना सोवा गी निराशा दे जीवन तों बचने दी कोई उम्मीद नेईं होंदी। उसदे लेई भोजन आह्लियां बस्सां न खाली एह् आश्वस्त करदियां हन कि उसी चंगा भोजन लब्भे, बल्कि उसी टीचर बनने दा सुपना दिक्खने दी बी अनुमति दिंदियां हन। में सिक्खना चांह्दी हां तां कि में अपने परिवार दी जिंदगी गी बेहतर बनाई सकां। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्हां करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।